गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ए गोरी वो। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे रूप सिंह। आप मन देखत हो सीजी टेक क्रिएटर, वो भी अपन भाषा छत्तीसगढ़ी म। आज हमन सीखबो ट्रेंडिंग छत्तीसगढ़ी लिरिक्स वीडियो कैसे बनाथे, वो भी VN app म। अगर आपके फोन में VN app नहीं होही त प्ले स्टोर ले एला डाउनलोड कर लो। तो चलथन वीडियो म। VN app ला क्लिक करके ओपन कर लेबो। धन के चिन्ह दिखत तेमे क्लिक कर लेबो। न्यू प्रोजेक्ट लिखा हे तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद फोटो म आके दिल वाला फोटो ला चुन लेबो और नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद ए डाहन स्क्रॉल करबो त इनपुट टाइटल लिखा हे तेला डिलीट कर देबो। डिलीट करे के बाद ये फोटो ला लिरिक्स गाना के हिसाब से रख लेबो। आप मन जितना गाना रखो ओकर हिसाब से रख लो। ओकर बाद tap to add a sticker PIP वाला फंक्शन में क्लिक करके आ जाबो, वीडियो टू फोटो में आ जाबो। ओकर बाद अमलेश नागेश के एक ठक PNG वाला फोटो ला ले लेन, अब एला जमा लेबो। जमाए के बाद ये नीचे के फोटो के हिसाब से एला जमा लेबो। ओकर बाद टैप टू ऐड म्यूजिक में आ जाबो, क्लिक करके म्यूजिक में आ जाबो। म्यूजिक में आए के बाद माय म्यूजिक में आ जाबो। जे फोल्डर में आप मन के गाना हवे, वो फोल्डर के गाना ला चुन लो। जैसे कि म्यूजिक लाइब्रेरी, मैं अलग से फोल्डर बना के रखे हूँ, तो मैं फोल्डर के ला चुन लेता हूँ। यूज में आ जाता हूँ। यूज में आए के बाद ये बीट लिखा हे, तेमे आ जाबो, बीट में क्लिक कर लेबो। ओकर बाद अपन गाना के हिसाब से बीट लगा लेबो। राइट चिन्ह में आके क्लिक कर लेबो। ओकर बाद सबटाइटल में आ जाबो, टेक्स्ट में आ जाबो। टेक्स्ट में आए के बाद ऐड ए हेडिंग लिखा हे, तेमे आ जाबो। कलर चूज कर लेथन पहले शुरू, ताकि दिखे लिखे के बेरा। कलर में हा लाल कलर रख लेथों। फॉन्ट में आ जाबो। फॉन्ट में आए के बाद फैसिनेट रेगुलर वाला फॉन्ट ला मैं लेकर रख लेथों, अपन हिसाब से आप मन रख लो। ओकर बाद ऐड ए हेडिंग में आके गाना लिख लेथन। फॉन्ट के साइज में आ जाबो, काबर कि लिरिक्स टेक्स्ट लिखे हन, तेकर साइज ला छोटे करे बर, त मैं एला 20 तक रख लेथों। 20 तक रख के जमा के राइट के चिन्ह में क्लिक कर लेथों। ओकर बाद एला सुन के गाना के हिसाब से एला स्प्लिट करथों, एक्स्ट्रा भाग ला। ओकर बाद में टैप करके मोशन वाला ऑप्शन में क्लिक करके इन एनिमेशन में स्केल वाला रख लेना है। ओकर बाद लूप एनिमेशन में आ जाना है। लूप एनिमेशन में आए के बाद हार्ट बीट ला क्लिक करके रख लेबो। आगू वाला टेक्स्ट लिरिक्स में जैसने रखे ना, उसने सबो लिरिक्स में सेम वैसने प्रकार के रखना है। मैं पूरा बताहूँ तो पूरा वीडियो लंबा हो जाए, ओकर सेती मैं एला स्किप कर लेथों। ओकर बाद टैप ऐड स्टिकर वाला में क्लिक कर लेबो, वीडियो एंड फोटो में क्लिक कर लेबो, स्टॉक में क्लिक कर लेबो, करिया कलर के दिखत ते में क्लिक करके एला लिरिक्स के गाना के हिसाब से, टेक्स्ट के हिसाब से एला जमा लेबो। ओकर बाद नीचे कोती आबो त मास्क लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। मास्क में क्लिक करे के बाद मिरर वाला ऑप्शन वाला मास्क ला रख लेबो। ओकर बाद एला थोड़ा जमा के एला राइट चिन्ह में क्लिक करके एला 90 डिग्री में सीधा कर लेबो और इस साइड कोती लान के रख लेबो। ओकर बाद ये मास्क में एक घाव और टैप करके डुप्लीकेट एला कर लेबो। डुप्लीकेट करे के बाद ए ला कलर नीचे कोती स्क्रॉल करबो त कलर वाला ऑप्शन में क्लिक करके जे कलर आप मन रखना चाहत हो, कलर रख लो। मैं एला हरा कलर रख लेथों। हरा कलर रखे के बाद ओकर बाद दूसरा वाला ला कलर में आ जाथों। दूसरा वाला में आए के बाद मैं ह एला लाल कलर ला चुन लेथों। ओकर बाद हमन ला ये वाला में टैप करके की फ्रेम लिखाय हे, तेमे इस साइड दहन की फ्रेम लगा लेबो। दोनों वाला मास्किंग में की फ्रेम लगा देबो, आगे पीछे, ये आगे दहन की फ्रेम लगा देबो, ये हम लगा लेबो दूसरा वाला में की फ्रेम। ओकर बाद ये मास्क वाला की फ्रेम लगा तो डालेन, ओकर बाद एमा ला खिसका के ये साइड ला लेबो। ओकर बाद हमन नीचे कोती स्क्रॉल करबो त ब्लेंडिंग के ऑप्शन दिखत, तेमे क्लिक करके स्क्रीन ला क्लिक कर लेबो। ओकर बाद दूसरा वाला म आके फिर से ब्लेंडिंग करके स्क्रीन वाला म आके क्लिक कर लेबो। ओकर बाद दूसरा टेक्स्ट बर सेम प्रोसेस, स्ट्रोक में टैप करके डुप्लीकेट करके साइड कोती ला लेबो दोनों वाला ला। ओकर बाद एकर कलर ला बदले बर हमन कलर में आ जाबो। कलर में टैप करके एकर कलर ला बदल लेबो। सेम प्रोसेस सबो लिरिक्स टेक्स्ट के स्ट्रोक मास्किंग वाला ला डुप्लीकेट करके रखना है। मैं पूरा बताहूँ तो वीडियो लंबा हो जाही। ओकर बाद हमर ये वीडियो बन गे। ओकर बाद वीडियो ला हमन ला सेव कर लेना है। वीडियो ला सेव करे बर हमन ला एक्सपोर्ट लिखाय हे, तेमे क्लिक कर लेबो। ये दे हमर मन के वीडियो ह एक्सपोर्ट होके गैलरी म सेव हो जाही।